सुंदर असा विषय सुरुवात वेगी। मस्त वेरो महाराज। हमारो उत्तमजी महाराज, गुरुवर्य हमारो अखिल भारतीय बंजारा कवी अनिल महाराज। वा, वा। बोला। हा, हा। रमती तो उच्च। उच्च, डाव बी उच्च। डाव बी उच्च। देख नी अब डाव, मारे पेच, मारे अलग अलग आते। पण गम्मत अस। हा, वा। दोई वयेती बी मोठे छ। मोठे छ। ज्ञानेती बी मोठे छ। हाईटेन बी मोठे छ। हाव नी? हाईटेन बी मोठे छ महाराज। तू एकच भर छुटकाची बाजू बाजू निकळ जायस। आव, मोठी मोठी गाडी सो, आटू साहेब आते। अरे कवडी वाते, बळारी वाते। हा म्हणे। बराबर। दादा। हा। तरवाया मा ही होतं। भगवान मरो। मरे अब काय? तार छिचार आंगड्या तू आंगड्या। तार छिचार आंगड्या तू आंगड्या। को? उद्या। बरोबर। हा। वंदुर वाते ध्यान मत। हा। वाते उंडी करच। हा। पण आपण भोगला आछ। हा वा। मिळाली का? हा। तार डोकरा आहे तो तुला तुझी। हा नी। पहिले कुठेच नव्हतं काही, अवघ्या उरल्या शून्याच्या पायी. एक घागर निर्माण झालं, त्याने एवढी ख्याती केली. ती मूळची होती कन्याकुमारी. बाप तिचा ब्रह्मचारी, घुसो बापू माटिया. वतरा देशाची बला आहे, वतरा आज्ञानी छुटा. हाव नी, धडक्या मारन मारन माटी माते पर्यंत आधे लटा चले गे. काय केलं तू? पहिले कुठेच नव्हते काही. हा. अवघे उरले शून्याचे पायी. तिथे घागर निर्माण झाली. त्याने एवढी ख्याती केली. मूळची होती कन्याकुमारी. बाप तिचा ब्रह्मचारी. हाय तो केरच, हमारा अनिल महाराज केरो. मार बापेर माग म वेतो. हाव नी, शास्त्र केरो जेवढी, हा. जना बाप वेतो. वा, वा, ओरल नाथ महाराज प्रमाण, बरोबर. नाथ महाराज आपण कळत नाही. हाव नी. वतरे अज्ञानी कोणी. हाव नी. पण वात अस, वात अस. कसा? पेलो कोण रा, पेलो कोण? वे हो. वो विद्वान मनक्या छ. हा. वो ओवडी नारेच. वा. विला आपण शास्त्रेरो सहारो ला. हा वा. बराबर. हा? शास्त्रे सारे चाल. पहिले कुठेच नव्हते काही. अवघे उरले शून्याचे पायी. तिथे एक घागर निर्माण झाली. त्याने एवढी ख्याती केली. मूळची होती कन्याकुमारी. तिचा ब्रह्मचारी. कान्होबा तेरे ते. ते, ते, ते. ते. कोईच कोनी होते. हा. बाप बी छेनी. वा. याडी बी छेनी. छेनी. आकाश छेनी. छेनी. पृथ्वी छेनी. छेनी. चंद्र छेनी. छेनी. सूर्या छेनी. छेनी. तारांगण छेनी. छेनी. छेनी, हानु मारो बाप है. अरे बाप रे. भजन अवघड छ बापू आज. अवघड छात्या. मायका भिया. हा. विला भजन्या एक एक हुशार रच. रच रच, मस्त रच. कोई तेन कमी नाही. आणि भजन्या असे बोलायचं, दोई गोरे पान. एकेन बघून एकेन काढून. लबाड बोलावं म्हणजे ना. लबाड बोलावं म्हणजे अजिबात नव्हतं. पण अनिल महाराजांनी काय करून पण तार तुम्ही पूछू मग. कती कशरो? हा, थारो छेनी. जत देखिए वत. हा, हा. काय रे? काय रे, जळथळ. ए, काय रे? कोणीच रे? हा. काहीच कोणी नाही. पवन पाळी छेई केरो तुमा. हा. कोणी मत लेजो. वा. हाव। खरंच पूजने सारांश रूप रे। गजानन विठ्ठल चव्हाण मार बंधुराज सामती 51 रुपये पारितोषिक आयो। शिवाजी भाऊ राठोड यांना सामती 51 रुपये पारितोषिक आहे, धन्यवाद। आशिष कैलास राठोड, ये मार बापूर पोतोर नामेती सुद्धा 51 रुपये पारितोषिक। ताबाते गमत वेगी। हा। अनिल महाराज, मार यूट्यूब कारण देखो, हा। तमार गुरु छो तमारो, हा। एक बार कसो बालक तो आपणो एक चौथी भेट। हा। पण मग हम जागे फुगरन भजन बोलवे। ए, महाराज, तांडेम घासो लागत। तांडेम कोनी। महाराज एक वात के दिनो, म काही नाकली अवलाद न लागो, मन वाईट वाटो। हा, बराबर। एकमेका सहाय्य करू, अवघे धरू पंथ। एकमेकांना मदत करा। हा, वा। हमारो उत्तम बापू। हा। चलो टॅमिनाच। हा। बराबर। वो टॅमिनाती भजन करत, पण हमें जसं को ब्रेक मार दिनो, हा। जे ती मन दुख वाटे बाबा, हुबर जाऊन तो मग फरे सोई मन भजन येईल। नाच, नाच, काय नाचेल तर कोण नाच, कोण नाचेलच बघा। आणि हो। धन्य तो केवळ। गजानन भाऊ राठोड, वस्ती, 101 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। पण गमत असं, म काय केलो तू? तम केलो तो म तेरे अंगेरो छू। वा, वा, वा। कोण ठाण लागत आहे। कोण ठकाणो लागत। लागत। बराबर। तम देवेर अंगेर, मी नाही आधीचा मधीचा। हा, मी आहे देहाच्या आधीचा तू। देहाच्या आधीचा केर वाच, देवाच्या आधीचा केरे श्लोक। हाव नी। केरेच? हा। म वरलो बी छे। छे। म पडलो बी छे। छे नी। म शेरागर पण स्थान कच। हा। येतो कचा। याडी करत छे। छे। याडी छेनी, बाप छेनी। हा। काय? हाव नी। कोई छे कच। छे, जे अंगेरो म छू। हा। तू ठकाणो। हा, ठकाणो वेळो नी आम। पण हाई वस्तू मेलेर छ। हा। ये वस्तू काहीतरी ठकाणो लागत तुम्हाला। हा, हाई शिशी मेलेर छ तो ठकाणो लागत। हाव नी? धामधूम से सगाई हुई कच, हा, हा, हा। फिर जन्मी मेरी माई। वा, वा, वा। हा। महाराज, एकनाथ महाराजेरो प्रमाण उलटो केरो, तमेन कोरो कोनी। हा। हलवा छेनी। वा, वा। जर वन मेलेन आधार लागत महाराज। हा, वा। वातेन ध्यान दो। हा, वा। काहीच छेनी, हमार महाराज केरो छ, हा। उत्तम महाराज केरो छ। वा, वा। आकाश छेनी, छेनी। धरती छेनी, छेनी। अग्नि छेनी, छेनी। पवन पाणी छेनी। छेनी। हाव नी? काहीच छेनी। काहीच छेनी। काहीच छेनी म्हणजे वात शून्य छ। वा, वा, वा। शून्यच। पण शून्य माईती हमार महाराज निर्माण को किदे बा? हाव नी। हे हुडको ढूंढलेर छ। हा, वा। आध्यात्मिक विषय तमा समू गावच। हा। मग भक्कम काही गाठ पडत मग केनी पूछूनी मग। हा, वा। पण हाई वातच हेती कत। हा। पेलो जन्म कोण? पेलो जन्म सुधंगारी रे। पण पेलो कुण आयो? हा म्हणे. विषय बीच भेन महाराज. हा. कोई वाच मेले या बक्कळ लोक तज्ञ छ. हा, हुशार लोक छ. जेन मूलस्तंभ काचा, हा, आणि जेन काशीखंड काचा. वा, वा. आज बी देखलो कारण फलन कीर्तन छ. हा, विषय अनुसारानं बोल बापू. मग विषय छोडन बोलेवाळो मनक्या कोनी, केपराई टीका करेवाळो मनक्या कोनी. गडबड. मार बापे सरीक छ, गडबड. मग दळण भुजन स्पर्श करन केनी मन दुखावाळो मनक्या कोनी. हा, येना पोकरणी तांडो कथा भारी महाराज कत महाराज. महाराज त्यांनी एक बार दिया. पाहुणी. आपला कना के करता? जाते जागा छे फक्त एवढींच जागेत. थोडे अंधारच पण. हा. तू धक्का मज नाही माय. हा. मज नाही बाप. बाप. हा. मज नाही माय. मज नाही बाप. मज नाही हात. मज नाही पाय. मज नाही गण. मज नाही गोत. मन याडी बी छेनी. हा, आणि हा. बाप छेनी. हा. रंग छेनी. छेनी. रूप छेनी. छेनी. हात छेनी. छेनी. कान छेनी. वा. गण छेनी. आणि गोत बी छेनी. आणि मस्त रांग बी. अरे बाप रे, हावडा कोण क्या? ही दोन हातेरच तुटका शिरा. પછી? ए, मारा शेत कवडा को तू? करण मग केरो छु. हा. मग कोई छेनी. वा. हे निर्गुण देव. शांताबाई बाबाराव आडे, यो मार माता माऊली सांगती, राहणार पारडी, वो माता माऊली बापू, येनबाई, म्हणजे समजा, कोणी का? हा. वाटेन ध्यान रे दरविला. वा, वा. वाटेन? ध्यान. हा नी. काय किंवा? हा. मज नाही हात. निर्गुण निराकार. हा. तया नाही आकार. हा. चराचर छेनी जेरे अंगेरो म. हा. मार नाम छ महाराज, मार नाम आज शास्त्रेर माई छ. वा, वा, वा. नामे सहित छ. नामे सहित पुरावा छ. हा. तम हायनो काहीतरी पुरावा देखो देखो. हा. तम हाय आता छ, होत छ, ई कुणी पाय बाजारी वाचन चुकाव मत. हा. अंगे बाबा. शास्त्र काय केलं, ठिकाव चाव, ठिकाव. हा. बराबर. मग शास्त्र ती केलं छू. हा. छेनी देख, निर्गुण जय निराकार. काय वेतो? हा. वर नाम छ विला. हा वा. विराजमान के पर छ. हा वा. बेसेन जागा छेनी. छेनी. बेसेन? जागा छेनी. रेन घर छेनी. छेनी. हाक मारेन गणगोत छेनी. छेनी बाप. आणि वो मनक्या म्हणजे गणिया. वा. दुसरे नाम कसे? मोठी वयस्कर मनक्यास मन असे गाव त्याचे मधले मनक्या नो मग बकरम काय वच वच्याचू. हावनी. पण जोड लागे असे विद्वान मनक्या सोबत. हा. मार लक्ष निकळे जारी सांग काय तो मग जरा पकडर मनक्या शिवाय वाचे. हावनी. बराबर. हा, उत्तम महाराजांना मग मोबाईल एक देत बोलतो. हा. गणेश, हा, सपारी लर क लागो पारडी। वा, वा, वा। वज माऊली पगेती मणी। मस्त मणी। हाई बी कच गणेश। हा। आजो रे। हा। आज कार्यक्रम छ क लागो, कार्यक्रम कर। वा, वा। 29 तारखेला एक पेच घाल मेलतो, कचेरो हतून काई नाही। हा। म को महाराज, हा, वा। मन काय लेणो नी, मार टांडेम कार्यक्रम छ। छ, छ, छ। पण आयो छू। हा, वा। तमार शेर आशीर्वाद छ माय बापू। वा, वा, वा। तर मारो जर एखादी चुकलो। हा। तो सरळ केलो गणेश जसो बेटा काचा बेटा। हा, वा। ए तास बेरगिरा। हा, हा, हा। आव धूप कर। वा। जुमन डायरेक्ट कीजो। हा, वा। उत्तम महाराज। हा, वा। काय केलो तुम्हाला? बराबर। उत्तम केलो गणेश, मन स्पर्श करन चालाची, स्पर्श करन चालेल कोनी, मन शिकेर गरज। हा, वा। 30-30, 40-40 वर्षेती तमार भजन सांभळे तो हमार तो कमी पडो छ। हा, वा। वो वात हमें लेले छ। वा, वा। नाही, नाही, बरोबर छ। हा, वा। कारण ये वात चोरन काढेल छे लीला। हा। पण कोईच ना। हा, वा। कोणी का? हा। रंग देखो तो मनाती कोनी। हात मारो तो। हाक मारू छू, हा, तो मन बोले नी। बोले नी। हाक मारो छू तो मना बोले नी। देखरो छू। हा, हा, मन दिखाई नी। कसो वे मती। हाव रे बापू। अब हे केलाचं, हा, ई जीव आतरच कच, हा, वा। आतन आत घुसच कच। वो आते। अब वो तो केनी दकाई नी। हा। वो कुणसो टांडो देतो ये। बाप रे। ये हमारा डोकरा चले गो अतरा रोरोच, आवडा खर्चा करेची जरा खाली केले आती ती दकानो। हाव नी। बराबर। वा। हा? हरी वस्तू छ तर हमेन दकानो। दकानो। गरुड पुराण जर काढे, हा, हा, आणि महाराज फूट खान धंदा। हा, नी। वो गरुड पुराणेम असो लेख छ उत्तम महाराज। हा। हरी आत्मा जन जारो छ। वा, वा। तीन दाड घरे उंबर होता। हा, वा। कोण देतो? वो। भजन्यावर मला झिलकरी चिकळा मार घाले। हा, वोच केलं तर हाय आतीन बोकचन, कधी को मार बापेरो चुकच काय आणि महाराजने काही केता इंदर देखील दुसरी फेरे मार मारी सुरू की। हा, वा। हा? हा। पण म केलो तू, जे इतिहास वाचलं त्यांचं। वा, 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 वा। हाऊ खर। हाऊ म केलो तू। वा, वा, वा। तमेन मालम जीवन चरित्र खबर, हा। तम केलो तो तमेन चूक कोनी समाज रो, पण मार ठेवा करत छ। हा। हाऊ ठिकाणो केलो तो, हाऊ ठिकाणो। केलो। हा? आणि वो ठिकाणा रूप नाही। काय नाही? कोई चरित्र माटी येत छ। हा। जे ना? हा। कोनी? तू कोनी? मग कशाने कुठं? तू कसे नाही? मग घर बाटी भेटली कोणी तार सोबत खायला? आदि नारायण नमः। आदि पुरुष वंदन। मनच आदि पुरुष केले। हावा। मनच आदि नारायण के दिने। हावा। आणि मन तिसरो नाम पुरुष, तिसरो। उदय। जन महा। हा, विष्णु। अब कुमार मी बोलतो। हा, मग मानवत माना ताजो बकळ ताळे घेऊन फिरतो। पेला तपास होत, हा। जेन आदि नारायण छ, हा। जेन आदि पुरुष के दिने, हा। शेती मोठो वो मनक्या। वा, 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 वा। हनु कधीतरी नाम चाहे तुला। वा, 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 वा। आदर नाही तर कुठं चालेल महाराज? तपा लागत भजने। मजा लागत। हा वा। मग ते प्रेम करू तू। हा। उत्तम महाराज वाचवतो म्हणतात। हा वा। वो एक पेच नाक दिनो। हा वा। ये जीवनेत जर लेगे, हा। जीवन चरित्र तू ओवडी तार घालायला लागतो। वा, वा। अब वात अस वेगळीच, हा। ओवडी अनिल बापूच, हा। आणि विषय समती मजबूती सिद्ध होतो। हा वा, हाई देखा। या अतरा भले बेटेच। वा, वा, वा। हसी मजाक ठट्टा मस्करी तो करू लाग, विनोद तो बाजू छ। हा, वा। विनोद करे कोई भजन छे नी। छे नी। पण विनोद टपा टपा ती व्यवहार छ। हा, वा। वा, वा, वा। मस्त छे नी। कोनी का? हा, वा। अभी पुरुष छे, हा। पण काय रे बा? आते कमाल छ। काय छ? काय कमाल छ, मत करो। हा। निर्गुणाच्या आधी हा। सगुणाच्या मधी दे, दे. भजन ते कोण केले आजी मज सांग बापा. कोणी गायले, कोणी ऐकिले? आंगेर कने ढोलक्या सोरच काय तू? काय करायचं? निर्गुणाच्या आधी, हा, सगुणाच्या मधी, हा, भजन ते कोण केले आधी सांग मज. वा, वा. कोणी गायले? कोणी ऐकिले? अभी नारद पेच. हा, वा. अच्छा, डोकरी डोकरा वात तो अलगच वेगळी. काय वेगळी? ही डोकरी डोकरा वात अलगच वेगळी. हा. पण जी वात बरी करती. हा, वा. कोण गायो? वा, वा, वा. अरे कोण सांभळो? हे कोण? सांभळे. हा? हा, वा. जना भजन विये का? हा, म्हणे. कीर्तन विये का? हा, म्हणे, केरोची महाराज, कोणी गायले, कोणी ऐकिले ते कारण. वेणी भजन गायले. हा. धन केलो आदि पुरुषेन. तमेन वाटलं कोण मारगोळ जाय. हाव नी महाराज. तमेन कळो का? कोणी कोणी मस्त चोरा मस्त. जना, हा, जना आदि पुरुष पाहिजे. हा वा. जन पाणी न. वा, वा, वा. शास्त्रेती केरोच उत्तम महाराज. हा वा. ओ माटीरे दिलेन. हा. घाम छुटो, घाम. छुटो. घाम. छुटो. आणि महाराज एक विषय छे ने के. हा. सजोको केरो तुम. हा वा. जन वो शरीर घाम हुओ. हा. जना पाणी निर्माण हुओ, पाणी निर्माण. हाय जो पाणी छे, 73% पाणी छे. हा. आणि रेगी जको, हा, जमीन छे. वा, वा. पण धरती पैदा हुई कोणती? धरती पैदा करेच महाराज. हा, वा. पेल पाणी उत्पत्ती, पेल पाणी उत्पत्ती. आणि हाय जर जीवन बोल हिया. हा, हा. तो पाणी करतीच महाराज. हा. पाणी करतीच मारो विषय म केवाळो छु. हा. खूप उत्पन्न व्यो. हा. जर हर कोई प्राणी रे. वा, वा. पाणी करती निर्मिती, पाणी करती निर्मिती. पेलो विश्व जर पैदा हुओ हुया, हा, सगळ्या जर पेलो पैदा हुओ हुया, हा, जेर नाम पाणी, जेर नाम पाणी. जना केतो हमारा अनिल दा. काय केलं? नंद दा केलं. हा. महाराज लेजान केला, 14 दन माई कोण नाके. क्वॉरंटाईन बराबर छे नी? मार नाकते भले आदमी, भले आदमी हो, घंटा भरो माई मनक्या रूमेम रेवी 14 दन मारो तो. हा वा. पटांगणे मी येतो ते बाथरूमेम कशेन कोंडे मारा? अरे मत करते जाओ बडा, काय भड उठ पडो ई. हा वा. वसो मनक्या जपार दियो तो किडनॅप करून गुन्हा दाखल वेता. हा, हा. हा, विनोदेरी बाजू छे, पण विनोदे, विनोदे म्हणे, कुठी किलो को 12 दन को कोनी, 14 दन के खच को किलो पडतो. हा. ये 14 तो घणो हेड गाडे लागले. उदे. रावण राज्य 14 चौघडारो. वा. रामेन वनवास. 14 वर्षेरो. हा. आणि महाराजारो नंबर केला बा 14 दन माई लागो केतना मने वेगळोच वाटो. हा. बराबर. विषय, विषय घणे मस्त केल वाते सोपीच पण निभावणो घणो कठीण छे ना. हा वा. आज म अतरा तमार मुंडा हासासन बोलरो छु, पण विषय टीक लागी चाय. हा. गुटेवाळो भजनावर प्रमाण देवाळो छे. वा, वा, वा. ती वात हानू कोनी, हानू वर उत्तर यायच्या भजन वच. वच. कोनी का? हा. जरा माटी. हा. घाम उठो छे. वा, वा. आणि परसीना छुट्टे बरोबर. हा, हा. परसीना छुट्टे बरोबर. काय रे गो? सारी जलाशय निर्माण हो, जलाशय निर्माण. एक वात वेगळी. हा. अब जसो जसो मन केतु आहे. हा वा. अग्नि कु पैदा हुई बा. वा, वा. पृथ्वी कु पैदा हुई. हा. कोनी का? हा वा. ये जे जत्रा मन केतो आहे, मन जत्रा मारे बार किसी बुद्धि ती तमेन समजातो आहे. हा वा. ओतरा केवळ छु. वा. हा महाराज लोक भी किये. वा, वा. की येन पाणी कच, हा, येन ब्रह्मांड कच. हा वा. काही रचना होती वेगळे वेगळे हिशोबेती. हा. पण भजन एक भजन. कारण आता